सवेल मोहरा बेनजी भुटु जे हवाले सां ॾाढियूं ख़ूबसूरत ॻाल्हियूं हलूं जीअं तव्हांखे ठठे ज़िले जो जनरल सेक्रेटरी मुक़ररु कयो अॻिते हली उणिवीह सौ में असांखे पीपल्स पार्टी लेडीस विंग ठठे जो वरी सदर मुक़ररु कयो पाकिस्तान पीपल्स पार्टी लेडीस विंग राबता सेक्रेटरी पिणु आयो इन औरतुनि जे हवाले सां पार्टी जे हवाले सां छा था सम्झो त विंग्स आहिनि लेडीस विंग उहो औरतुनि जे लाइ बहितर कमु थियनि पिया या कम पहिरीं तव्हांखे थोरो ॿुधायां त जनरल सेक्रेटरी हुअसि ऐं उन वक़्तु असां लेडी हुई हुन खे प्रेसिडैंट एज जे हिसाब सां उहा थोरी सीनियर हुई अच्छा उहा ॾेढ साल ज़िंदा हुई उन फोती थी वई ऐं तक़रीबन कुझु साल इहा असां वटि जेका डिस्ट्रिक्ट प्रेसिडैंट जी ख़ाली पई हुई लेकिन उन वक़्तु असां में शायदि सब्रु एतिरो हूंदो हुओ मतिलबु जदो हुई कमु असांजो कंदा रहंदा हुआसीं लेकिन इहा ख़्वाहिश कोन हुई त भई हाणे हिन शइ ताईं फौरन आऊं पहुची वञा पोइ जॾहिं नाइंटी वन में बी बी असां वटि वरी ॿियो दफ़ा ठठे अचे थी त उन वक़्तु बी बी मालूम कयो तनज़ीम जे बारे में त हुनखे ख़बर पई त भई प्रेज़ीडेंट जेका डेथ थी वई आहे त उन वक़्तु मूंखे बी बी प्रेज़ीडेंट डिस्ट्रिक्ट जो वरी यकी बॉडी हली अॼु ॾींहं ताईं असां मतिलबु पार्टी सां आहियूं ऐं हाणे मतिलबु गुज़िरियल पंज छह सालनि खां बि वरी असांखे सिंध में आंदो मूंखे त आऊं सिंध में राबता सेक्रेटरी आहियां लेडीस विंग जी

न हिकिड़ो कुदरती असांखे पंहिंजे क़ाइद लीडर जे तर्फ़ां हिकिड़ो हौसलो मिलियल हो हिकिड़ी हुत मिलियल मिलियल हुई ऐं उन्हनि जो जेको सियासी जेको सफ़र हुओ उन्हनि में जेके परेशानियूं जेके तकलीफ़ूं उन्हनि खे आयूं थे शहीद पीउ जी शहादत बि उन्हनि ॾिठी ॿुधी पंहिंजे जवानी में वरी उन्हनि जा ॿार शहीद थी विया त इहे ज़ाहिर सेंस हो ऐं महसूसु कयो थिए त हिकिड़ी नौजवान नियाणी जेका हीअं तकलीफ़ बर्दाश्त करे पई ऐं वरी हुननि जो हौसलो एतिरो आहे जो अॻियां वधे पई ऐं क़यादत करे पई असांखे पोइ असांखे उहो महसूसु न थींदो हो त असां मायूस थी कंहिं ॻाल्हि ते वेही रहूं या मतिलबु उमेद त हुई छो त शहीद बीबी पंहिंजे वर्करनि जो पंहिंजे जेके हुनजा पाटी जा हुआ हुननि जो ख़्यालु त रखंदी हुई हमेशह यादि कंदी हुई असांखे तमामु घणी ख़ुशी थींदी हुई हर वक़्तु बी बी मतिलबु असां जॾहिं मिलंदा हुआसीं अदा त इहो महसूसु थींदो हुओ त शायदि मतिलबु बीबी खे मिलण वक़्तु तारीफ़ु कराइजे असां इहो फील कंदा हुआसीं लेकिन जॾहिं असां साम्हूं वेंदा हुआसीं न अञा पंहिंजो नालो खणिबो बीबी में तोखे मैं जानती हूं मुंहिंजे पता है आप नालो बि खणी वठंदी हुई बीबी ऐं उन्हनि खे सॼी ख़बर हूंदी हुई यादाश्त माशाला एतिरी तेज़ हूंदी हुई जॾहिं बीबी पंहिंजे मुल्क़ वापसि अचे थी त उनखां पहिरीं उन ई साल बीबी जी सालगिराह हुई दुबई में असांखे इनवाइट कयो वियो हो संग्रेला होटल में बीबी जी बर्थडे हुई असां वियासीं त मतिलबु जॾहिं असां उतां वेंदा हुआसीं वियासीं ते असांखे इहो बि महसूसु थियो त भई अलाए असां एतिरो वेझो बीबी खे वञी बि सघंदासीं सलाम बि करे सघंदासीं या न बरहाल ख़ुशी हूंदी हुई त असां उन्हनि पंहिंजे क़ाइद खे ॾिसंदासीं असां जॾहिं वियासीं बीबी जिन हुते आयूं होटल में अची वेहनि थियूं ऐं असां उन्हनि खे यको ॿुधो पिए ॾिठो पिए ऐं पोइ जॾहिं असांखे मौक़ो मिलियो त असांखे उन्हनि जे अॻियां वेझो वञण जो मौको मिलियो ऐं बीबी मतिलबु हथु मिलायो

त बीबी चयो मैं आपको जानती हू सभु पता है छा साहबु कंहिंसां है मतिलबु हालांकी उहे उन वक़्तु मौजूदु कोन हुआ मुंहिंजा हस्बैंड लेकिन उहे उन्हनि जे बारे में पुछंदी हुई वरी ॿारनि जे एजुकेशन जे मुंहिंजो नंढिड़ो जेको वॾो महमूद शाह हुओ उन वक़्तु लंडन पढ़ंदो हो त उहो बि डायरेक्ट उते दुबई अची वियो उन खे मूं ॿुधायो हो वो पाकिस्तान लेकिन हू दुबई खां थी उन टाइम ते हू बची विया हुआ त मूंसां हो त बीबी वरी उन पुछे

न उन वक़्तु हू पढ़ियो पियो हा हाणे माशाला हू मतिलबु मुंहिंजी मुंहिंजो बां बे ॿेली आहे ऐं आऊं बि ठटे में ज़ाहिर कमु कयूं था उते जे माण्हुनि खे उन्हनि जे मसलनि खे असां सम्झूं था ऐं घणो अहसासु रहे थो गुज़िरियल जेको यारहं ॿारहं साल जेके माण्हुनि में बेरोज़गारी ऐं मायूसियूं हुयूं ऐं नौजवान पढ़ी हाणे डिग्रियूं हासिलु करे वेठा आहिनि ऐं रोज़गार चाहिनि था उन्हनि खे नौकरियूं खपनि सेट थियण चाहिनि था त इहे सभु ॻाल्हियूं असांजे साम्हूं हूंदियूं आहिनि कोशिशि कंदा

यकनि मुंहिंजा जेके ॿार आहिनि में सियासत जो जज़्बो आहे ख़ज़मत जो जज़्बो आहे ऐं हू घणी सपोट था मुंहिंजो ॿिए नंबर वारो पुटु महबूब शाह उहो बि यानी असां उन घर खे उन तॾहिं खे असां ख़ाली नथा छॾियूं हफ़्ते में टे चारि ॾींहं मुंहिंजो हुते वञणु थींदो लेकिन उनखां पोइ मुंहिंजो वॾो महमूद शाह आहे उहो ॾिसे थो

रिश्तनि जो हूंदो आहे अगरि सैद फैमिली में अची थो वञे सुठो रिश्तो त मतिलबु जल्दी थी वियो ऐं हाणे हू पंहिंजे घर में ख़ुशि आहे अलाह जो शुक्र आहे सुठो फील थिए थो पार्लियामेंट्रेस जेके औरतूं आहिनि जंहिंमें सभिनी पार्टीनि सां लाॻा पियल जेके ख़वातीना आहिनि उन्हनि जे फोरम आहे जेके औरतुनि जे हक़नि लाइ ॻाल्हि पई कनि मां सम्झो था त वाक़ई चङा ई कमु थी सघिया जी बिल्कुल ई असां वूमेन पार्लियामेंट्रियूं जेके लेडीस आहियूं सिंध जूं उन्हनि में वूमेन कॉकस ग्रुप जे नाले सां हिकिड़ो ग्रुप ठहियो आहे जंहिंमें असां सभिनीनि पाटियुनि जूं जेके बि लेडीस आहियूं उहे सभु मैंबर आहियूं ऐं मतिलबु यकीननि इहा असां जेका कोशिश शुरू कई आहे या असांजी इहा ख़्वाहिश रही आहे त जेके सिंध जूं औरत हमेशा माशरे में मजलूम रही है एलांकि आबादी जो सो औरत है लेकिन माशरे में उनका हक मिली को जिनकी वह हकदार है, है। खासकर असुँ जो बारी जो औरतूँ आन उम्म मतलब मर्दनि सां कुल्हो कुल्हे में मिलाए कमु कनि थियूं हर लेवल ते गर्व संभालिनि थियूं ॿिनी ॿारो कनि थियूं ॿारनि खे ॾिसनि थियूं काफ़ी ज़िमेदारियूं औरत लेकिन उन बावजूद उन्हनि स्लो कोन्ह मिले त ऐं अलावा माशरे में जेकॾहिं का औरत घर खां ॿाहिरि निकिरे थी चाहे उहा जॉब करण वञे थी या पंहिंजे कंहिं ॿिनी ॿारे ते थी त उन दौरान घर अचण लाइ हुन खे जेके मसाइल पेश अचनि था हुन सां जेको सलूक कयो वञे थो आ, माशरे जे तरफ़ां त उन्हनि में काफ़ी ॾाढा ज़्यादतियूं उन्हनि सां थियनि थियूं त असां इहो हिकिड़ो मेन मक़सदु खणी आया आहियूं त इन लेवल ते औरतुनि खे सपोर्ट ॾियारियूं कानूनी तरह सां ऐं समाजी तरह सां उन्हनि जा जेके मसइला आहिनि उन्हनि खे हल करियूं ऐं असेम्बली में न उहो त सभु नसीब जी ॻाल्हि हूंदी आहे ऐं अलाह जो शुक्र आहे हीअ जेका इज़त आहे इहा असांखे पाटी जे तरफ़ां आहे पंहिंजे शहीद क़ाइद जे तरफ़ा आहे ऐं असांजो चेयरमैन आसफ अली ज़ारी साहिबु उन उहो असांखे उन्हनि जे तर्फ़ां इज़त मिले थी

घर आहे ऐं ज़िंदगी जो साथ रहे थो उनमें नंढियूं नंढियूं तलखियूं थी वेंदियूं आहिनि पर को अहिड़ो ख़ासि को जहिड़ो या झगिड़ो न रहंदो आहे नाराज़गी कहिड़ी ख़ासि तरह सां मतिलबु मुंहिंजी नेचर जेका मां तव्हांखे ॿुधायां आउं ज़्यादा बेहस कोन अक्सर मतिलबु शाह साहब जी तबियत में थोरो तेज़ी हूंदी आहे त पोइ हाणे हुनखे माण्हू फील करे वञे थो ऐं अगरि ख़ामोशी सां आऊं सम्झां थी त को बि मसालो पैदा थिए थो घरेलू लेवल जो या ॿाहिरि त अगरि उनखे सब्र सां ॿुधो वञे उनखे बर्दाश्त कयो वञे त काफ़ी जेके मसइला आहिनि प्रॉब्लम्स उहे حل تھی وينتا ركجي وينتا سو اڑی صورت رندي ہے تو وہ باتیں خاموشی اختیار کرے وچ بھی ہے ہاں تو خود بخود ختم ٿي ويندي آهي اي وري ان جي نيچر ۾ پيري ته ٿورو کاوڑ يا سائي

हाणे उहे नाला वठजनि त हींअर ॿारनि खे अजीब लॻंदा त हीअ कहिड़े क़िस्म जूं गेम्स आहिनि स्पून हूंदी न उनमें ब्लोर हूंदी हुई जेका रखी पोइ हुन सां रेस थींदी हुई अहिड़े क़िस्म जूं उहे तक़रीबनि स्पोर्ट्स वग़ैरह में फस्ट बि ईंदा हुआसीं टेबलोस जेके थींदा हुआ उन में मां उसो वठंदी हुअसि उहे सुठो मतिलबु रहंदो हुओ

लेकिन مجھے ख़्याल में انسان आख़िरी ज़िंदगी जे आख़िरी घड़ीयुनि ताईं बि चाहींदो आहे त जदोजहद کدہ रहूं یعنی काफ़ी اڑا मतिलबु कम हूंदा आहिनि ऐं पंहिंजो थी ॿुधायां त उन्हनि खे आऊं अञा पासीरो रखंदी आहियां त जॾहिं मूंखे फ़ुर्सत मिलंदी तॾहिं हिननि हल कंदीसि लेकिन इहो मतिलबु थींदो आहे त भई ज़िंदगी जो को साथ कोन हूंदो आहे कहिड़ी ख़बर असां ज़िंदा हुजूं या न ज़िंदगी साथ ॾिए या न ॾिए लेकिन ज़िंदगी में कॾहिं माण्हू मुतमइन कोन थींदो आहे त मूं सभु कम खे फाइनल करे छॾिया आहिनि हाणे मां बसि वांदो आहियां इहा जदोजद जारी रहंदी आहे